तव्हांखे अंग्रेजी त अचे ई थी ऐं सिंधी ॻाल्हाइण जो शौक़ु अथव। So now let's learn to talk in Sindhi. English to Sindhi made easy. I have no idea. मुझे ॼाण कान्हे। I apologize being late. देर सां अचण लाइ माफ़ी तलबगार आहियां। How was your weekend? तुंहिंजो weekend कीअं गुज़रियो? How long will you stay? तुम केतिरो वक़्तु रहंदे? Allow me to introduce myself. मूंखे पाण बाबति ॿुधाइण ॾे। What do you think? तूं छा पियो सोचीं? I have to leave early today. मूंखे अॼु जल्द निकिरणो आहे। It doesn't matter. You can leave. इनमें का ॻाल्हि कान्हे, भले वञो। Nice to meet you. तोसां मिली खुशी थी। I am also happy to meet you. अॼु तोसां मिली मूंखे बि खुशी थी।